ಹಾಯ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ಇವತ್ತು ಏನು ಬ್ಲಾಗ್ ಅಂದರೆ ನಾನಿವತ್ತು ಶನಿ ಮಹಾತ್ಮನ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಇದ್ದೀನಿ ಅದು ಇರೋದು ನಿಲ್ಮಂಗ್ಲ ಸೊ ನಾನು ಟೈಮ್ ಬಂದು ಇವಾಗ ಐದು ಐದು ಗಂಟೆ ಆಗಿದೆ ಮನೆ ಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಆಲ್ರೆಡಿ ಇನ್ನು ಬೆಂಗಳೂರಲ್ಲೇ ಇದ್ದೀವಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ದಾಸರಲ್ಲೇ ಸೊ ಈಗ ನೋಡಿ ಇದ್ದೀವಿ ನೆಕ್ಸ್ಟು ಆ ಕಡೆ ಬಸ್ಸಿಗೆ ಹೋಗೋಣ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಬಸ್ ಹೋಗೋದು ಲೇಟ್ ಆಗ್ಬೋದು ಅಂತ ನಾನು ಬೈಕಲ್ಲೇ ಹೋಗೋಣ ಅಂತ ಹೇಳಿದೆ ಸೊ ಹಂಗೆ ಲೆಫ್ಟ್ ಸೈಡು ಆಂಜನೇಯ ಸ್ವಾಮಿ ಟೆಂಪಲ್ ಸಿಕ್ತು ಫುಲ್ ಡೆಕೋರೇಷನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಏಕೆಂದರೆ ಪೌರ್ಣಮಿ ಇದೆ ವಿತ್ ಇದರ್ಮಾಸದ್ದು ಲಾಸ್ಟ್ ಡೇ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಫುಲ್ ಎಲ್ಲ ಡೆಕೋರೇಷನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ನೋಡಿ ಇನ್ನು ಈಗ ಬೆಳಕ ಎಷ್ಟಿದೆ ಅಂತ ಸ್ವಲ್ಪ ಬೆಳಕು ಬಂದಿದೆ ಸೊ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕಲ್ಲೇ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಅಲ್ಲಿ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿದ್ದು ಎಲ್ಲ ಫುಲ್ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿದರು ಸೊ ರಂಗೋಲಿ ಬಿಡಮ್ಮ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಅದಕ್ಕೆ ನನಗೆ ಬಂದಂಗೆ ರಂಗೋಲಿ ಬಿಟ್ಟಿದ್ದೀನಿ ಚಿಕ್ಕದಾಗಿ ಚಿಕ್ಕದಾಗಿ ಮೂರು ರಂಗೋಲೆ ಬಿಟ್ಟಿದ್ದೀನಿ ಸೋ ಎಲ್ಲ ಈಗ ಅಭಿಷೇಕಕ್ಕೆ ರೆಡಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವರು ಫುಲ್ಲೆಲ್ಲ ತೊಳೆದ್ಬಿಟ್ಟಲ್ಲಿ ರಂಗೋಲಿ ಬಿಡಮ್ಮ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೋಗಿ ಸ್ನಾನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದರು ಬಂದಾದಮೇಲೆ ರೆಡಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸೊ ಇವಾಗ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನೋಡಿ ಅಭಿಷೇಕ್ ಖುದ್ದು ಓ ರಂದನಾ ಶನೈಶ್ಚರ ಪೂರ್ವ ಸಂಧ್ಯಾ ಪ್ರವರ್ತತೆ ಕರುಣಾ ನೇತ್ರ ಕರ್ತವ್ಯ ದೈವ ಮಾನ್ಹಿಕಂ रविनन्दन शनैश्चर पूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ करुणा नेत्रा कर्तव्यं दैवमान्हिकम् नीलवर्णा उत्तिष्ठ चायातनया उत्तिष्ठनीला कान्ता त्रैलोक्यं रक्षणं कुरु नीलवर्णा उत्तिष्ठ चायातनया उत्तिष्ठनीला त्रैलोक्यं रक्षणं कुरु लोकैकनाथ करुणाकरचारुमूर्ते श्रीसूर्यात्मज मनोहर सत्यमूर्ते आशानुरूपफलदायक शान्तमूर्ते श्रीशनैश्चरदेवा तव सुप्रभातं लोकैकनाथ करुणाकरचारुमूर्ते श्रीसूर्यात्मज मनोहर सत्यमूर्ते आशानुरूपफलदायकशान्तमूर्ते श्रीशनैश्वरदेवा तव सुप्रभातम् सत्यरूप सकलेश गुणालयेश नीलाम्बराभरणशोभितसुन्दराङ्गा ग्रहलोकवास सुरसुन्दर धन्यमूर्ते श्री देवा तव सुप्रभातम् भक्तेश भक्त भक्तहृदयस्थितभूमिपाला ज्ञानस्वरूप श्री शनैश्चर जगन्निवास ज्ञानप्रदायका भास्कर देवतनया श्री शनैश्चर देवा तव सुप्रभातम् भक्तेश भक्त भक्तहृदयस्थितभूमिपाला ज्ञानस्वरूप श्रीशनैश्चर जगन्निवासा ज्ञानप्रदायका भास्करदेवतनया श्रीशनैश्चर देवा तव सुप्रभातं सर्वेश सर्वमनुजार्चित सर्वपापसंहारकारकचितात्मकसूर्यसूनो सर्वज्ञ सर्वगुणपूर्णकृपाम्बराशि श्रीशनैश्वरदेवा तव सुप्रभातं देवेश देवगुणपूरितभाग्यमूर्ते छायादेवी सुतपावनभक्तबन्धो सर्वेश सर्वलोकार्चितदिव्यमूर्ते श्रीशनैश्वरदेवा तव सुप्रभातं देवेश देवगुणपूरितभाग्यमूर्ते भक्त बन्धो छायादेवि सुतपावनभक्तबन्धो सर्वे श सर्वलोकार्चितदिव्यमूर्ते देवा तव सुप्रभातम् निरभक्तहृदय सदनामुलोकनाथा शौर्यदाता भक्त शोक हन्ता काकवाहन कष्टनाशन हन्ता श्रीशनैश्चर देवा तव सुप्रभातम् निज हृदय निवास परमेश्वर प्रीता विराजित त्रैलो पूजित शिष्ट प्रीता त्रैलोकपूजित वर्ग पूजित वरदात सर्वप्रीता श्रीशनैश्चर देवा तव सुप्रभातं दीर्घदेहा शिवप्रिया विशालाक्षा वज्राकुशधरा अभयहस्ता भक्तपक्षा सुरवन्द्या सुरलोकविहारी शिष्टरक्षा श्रीशनैश्वर देवा तव सुप्रभातम् श्रीगुणसागरा धर्मावतारा करुणान्तरङ्गा सौभाग्यदाता दिव्यतेजा ज्वाज्वल्यमानवदनानत भक्तसङ्गा श्री शनैश्चर देवा तव सुप्रभातम् श्रीगुणसागरा धर्मावतारा करुणान्तरङ्गा सौभाग्यदाता दिव्यतेजागर्वभङ्गा ज्वाज्वल्यमानवदनानतभक्तसङ्गा श्रीशनैश्चरदेवा तव सुप्रभातं तत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गा स्वर्गापवर्गनिरपेक्ष निजान्तरङ्गा कल कलनया कुलतां लभन्ते देवा तव सुप्रभातम् ब्रह्मादयः सुरवरा समहर्षयस्ते सन्तः स नन्दनमुखास्त्वतयोगिवर्याः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तु हस्ताः श्रीशनैश्चर देवा तव सुप्रभातम् ब्रह्मादयः सुरवरा समहर्षयस्ते सन्तः स नन्दनमुखस्वतयोगिवर्याः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तु हस्ताः श्रीशनैश्चर देवा तव सुप्रभातं तन्त्रीप्रकर्षमधुरस्वनया विपञ्च्या गायत्यनन्तचरितं तव नारदोवि भाषा समग्रमसकृत्करचारुरम्यम् श्रीशनैश्चर देवा तव सुप्रभातम् ये लालवङ्गघनसारसुगन्धतीर्थम् दिव्यम् वियत्सरसि हेमघटेषु पूर्णम् धृत्वाद्यवैदिकशिखामणयः प्रहृष्टास्तिष्ठन्ति श्रीशनैश्चर देवा तव सुप्रभातम् े लालवङ्गघनसार सुगन्धतीर्थं दिव्यं वियत्सरसि हेमघटेषु पूर्णं धृत्वाद्यवैदिकशिखामणयः प्रहृष्टास्तिष्ठन्ति श्रीशनैश्चरदेवा तव सुप्रभातम् आनन्दरूपसुरपूजितबाणहस्ता जगद्रक्षका

श्रीशनैश्चरदेवा तव सुप्रभातम् भृङ्गावली च मकरन्दरसानुविद्धंकारगीतनिनदैः सह सेवनाया सरसी कमलोदरेभ्यः श्रीशनैश्चरदेवा तव सुप्रभातं धाटीश्रुते बिहगराजमृगादिराज नागादिराजगजराज हयादिराजाः ಸ್ವಸ್ವಾಧಿಕಾರ ಮಹಿಮಾಧಿಕ ಪೂಜೆ ಹೇಗಿತ್ತು ಅಂತ ಹೇಳಿ ಕಮೆಂಟ್ ಮೂಲಕ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಸೊ ಚೆನ್ನಾಗಿದ್ರೆ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಅಂತೇಳಿ ಚೆನ್ನಾಗಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಚೆನ್ನಾಗಿಲ್ಲ ಅಂಥೇಳಿ ಅದ್ರಾಗೇನು ಬೇಜಾರಿಲ್ಲ ನಮ್ಮ ಕೈಲಾಗಿದ್ದಷ್ಟು ಈ ರೀತಿ ಮಾಡಿಸಿದ್ದೀವಿ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್